तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबन के राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त पति पत्नी के मैटर, बिल्कुल रोमांटिक, फुल रोमांटिक संग लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मैटर बा। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कइतन तो 100% बाकी गाना और मार्केट में गर्दा कर दी। लेकिन इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद संग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ समझ से कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गए बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ समन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। आज से बहुत दिन पुराना एगो फिल्म आई रहे, पवन सिंह के फिल्म रहे कि देवरा बड़ा सतावेला, वही फिल्म में एगो गाना रहे कि रेलगड़िया चलावेला बलमुआ देखेला ना हीरालाल झंडी। यही ट्रैक पर हुआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त मैटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। कि रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिन बिचवे में, रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिन बिचवे में, आगहू से धरे हो पीछहू पकड़े, आगहू से धरे हो पीछहू पकड़े, डरे घुसुकी जानी नीचवे करेला चेकिन बिचवे में, रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिंग बिचवे में, कि रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिंग बिचवे में, कि रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिंग बिचवे में, आगहू से धरे हो पीछहू पकड़े, डरे घुसुक जानी नीचवे करेला चेकिंग बिचवे में, कि रेलगड़िया के टीटी ह बलमुआ करेला चेकिंग बिचवे में। तो उम्मीद करतनी मैटर वो सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाओल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारे कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले रुआ सबन से कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम गायक ना है, रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में गर्दा करी। तो मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू।